के बजे हो? 8:30 हो गे। जा चाय ला, तब जाहूँ। बने करे उठाए त, साले सुत भुला गे रहेंव मैं हा। अरे बाबा का? हाँ, कोन बा? हाँ, बैठ, बैठ, बैठ। हाँ, खेत जाए बर निकले रहेंव गा। चला, चला, बैठ, बैठ। हाँ, हाँ। अरे बने टाइम हो गे गा। अरे उठाइस त उठे हंव, बिकट चिल्लावत रहिस रे भैया घर म। अरे मोर वइसने यार, सुत भुला गे रहेंव, उठाइस त उठे नहीं त सुत भुला गे रहेंव मैं। अरे पानी वानी गिर गे गा, हाँ। खेत कोती देखना हे भैया। ला वो चाय ला। अरे, मैं पहिली खेत ला देख के आहूं कहिके निकले हंव गा, अउ टूरा नांगर बइला मंगाए हंव ओकर सो। अउ ओला केहेंव गा रमेश ला, ट्रैक्टर म धान ला लेग जा जी कहिके। साले ह नइ लेगिस यार, अलकरहा हे। त बोआए नइ हे? कहाँ बोआए हे गा? अभी सुबह उन चिल्लावत रहे भैया घर म बिकट। त? मोरो 1.5 एकड़ बोआइस हवय। अउ वो नहर मेर के बचे हे, नरवा मेर के हा। अउ रईकड़ हा, तेन बचे उही ल बोआना हे, जाहूं कहिके देखत रहेंव। हाँ, सुत भुला गे ना, उठाइस त बढ़िया बन गे, नहीं तो फिर सुते रहि जातेंव। हाँ। मोर तो कोनो नइ बोआए हे गा। ओती बर बहरा खार म पानी भरे हे साले नरवा के हा। अउ नरवा ह थोर बहुत जाही त खेत ह अटाही गा। हाँ, हाँ। हाँ, वही छींचहूं ला इहा ला मता के। ठीक, ठीक। बने सोचे हस। ला वो रपली ला। कोन में हे, मैं नहीं जानंव। वो गोड़ा तरी हवय। फेर धर, टाइम हो गे हे। अरे तो तुही भर थोड़ी चिल्ला, वो चिल्लावत रही, टाइम हो गे कहिके। चल। चल। अरे यार, पूरा खेत में पानी भर गे यार, साला सड़ जही यार धान ह यार। अरे, तत लइहारा छींचेच का जी, पूरा धान सड़ जही, फोड़े लगही एला। हाँ यार। चल ठीक, मैं अपन खेत कोती जात हंव यार। हाँ, चल, मोर देखे लगही खेत ला मोरो ला। हाँ, हाँ। अरे यार, कति लकड़ी काटे के आवाज आवत हे। अरे रुक रे, कोन हस रे? काबर लकड़ी काटत हस? प्रदीप भाई, ए कोन लकड़ी काटत हे तो? हाँ विक्रम, का हो गे? अरे लकड़ी काटत हे, जल्दी आ, जल्दी आ। हाँ, रुक, रुक, आ। कोने हो, काकर लइका यार? चला, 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 जल्दी आ। काकर लइका यार? वो साले लकड़ी काटत काकर लइका यार? चलो, चलो। ए हाँ, लकड़ी काटत हे। ए, पेड़ ला कइसे काटत हस तैं हरे? हमर पेड़ ए, पूछे लागही का कोनो काटे बर? तोर पेड़ ए त कइसे बे? काकर पेड़ ए, कोन लगाए हे एला रे? हमर बाबू लगाए हे। बाबू लगाए हे त कइसे बे? तोर बाबू काय समझ के लगाए हे रे? एको ठो पेड़ लगाए हस आज तक के तैं हा? नहीं। हाँ त काबर काटेस एला? वो ऑक्सीजन दिही कहिके लगाए हे, बइठे उठे बर छाया मिलही कहिके लगाए हे, त तैं पेड़ ला काटत हस तैं हा? फोक फोक ला बेच, जलाबो अउ बाकी ल बेचबो। बाकी ल बेचबे साले, घर में पइसा कमी हे तोरे, बाकी ल बेचबे। आज तक के एको ठो पेड़ लगाए नइ हे बाबू, पेड़ मत काट। पेड़ म का हे, पेड़ म का हे जानत हस? पेड़ पानी खींचथे, पानी गिराथे, ऑक्सीजन देथे, इही म वर्तमान म तोला छइहां म बइठना हे। कामा अउ का छइहां पाबे तैं हरे? नहीं। पेड़ ला मत काटे कर भाई। हाँ। चल। कोई अधिकार नहीं पेड़ काटे के। पेड़ काटे उटे मत कर तैं हा। हाँ। चल यार, हमर भाई साले आहे धन नहीं, उहू ल फोन लगाए पड़ही। लगात हूँ उहू ल फोन। हाँ, हाँ। लगा, का कहत हे देख ले। तोला मोर जइसे बहुत मिलही, तोला मया करइया बहुत मिलही। फेर एक बात याद रखबे, मोर जइसे मया करइया कहूँ मिले नहीं। साले व्यस्त बतावत हे यार। वो ठेकेदार के टूरी संग वो हवय भैया वो हा। अरे, तो गड़बड़ हो जही यार। रात कन सपना म आए गोरी वो, मोला तोला टमड़ के जगाए पही वो अपन माँ। ए दे, फिर व्यस्त लगाथे। एकरे सेती साले ल मैं मारथंव न मैं। ओ ठेकेदार के टूरी, मैं समझा समझा थक गेंव भैया। ओ ठेकेदार के टूरी के साथ चक्कर चलावत हे। त ठेकेदार घर नइ जाते चला बोले अरे भाई, ओमन बड़े आदमी हे, ओकर घर जाबे थोड़ा डर घलो लगथे ना भाई। वो बोलबे ओला शरम, ओला संभाल के रखही अपन बेटी। टूरी टंकी के चक्कर में नइ बोल सकत ना, लफड़ा के डर लगथे भैया। बात कर साले चोर हा। का करत हस तैं? साले ठेकेदार के टूरी साथ लगे ना, तो खेत बुलाए रहे हों ना बे, खेत बुलाए रहे हों ना, साले तो खेत बुलाए रहे हों ना, खेत बुलाए रहे हों ना, खेत बुलाए रहे हों ना। हाँ, तो काबर नइ गेस रे? मोबाइल देखा, मोबाइल देखा। नहीं। मोबाइल, साले। नहीं। हट, हट, साले, हट, हट। साले खाना पीना कुछ नहीं मिला, हट, हट साले। खाना पीना कुछ नहीं मिला। साले पूरी पूरी संग। बहुत टेस्ट मारथे। आज दूनों भाई लड़वाना हे। देख तो भाई का करत हे। हेलो। तोर तो शादी होगे ना, अब काबर मोर का फोन करत हस? मोर दूसर संग शादी होगे तो का होगे? मोर दिल में तो अब भी तें हस ना। सतरंगी रे मोला सुरता म डारत आहू कहिके रे। अच्छा, ये बात हे। आ भाई मजा। आज कहूँ मोर माँ बाप जिंदा रहितिस ना, त ये दिन देखे ल नइ पड़तिस। अउ अपन मन ह, भैया, मोर बड़े भैया लव मैरिज करे, शादी करे, अउ मैं कर एक झन लड़की ल पसंद करे हंव, त अपन ह मारत पीटत हे, ऑब्जेक्शन करत हे, त अइसने में कोन डहर रइहूँ बता, कोन डहर जिहूँ बता? अइसने में ना कोनो मेर जाके मर जाहूँ, नहीं तो ना, ये तो जाके मरूँ मैं, मैं मर के नहीं देखूँ। आज तो पक्का देख मैं मर के रहूँ, कहीं हो जाए। आज का दिन ले बहुत या, ये कोन हे यार? भैया, भैया, देख तो, एक कोन सुते हवय। हाँ गुड्डू, का होगे? कइसे? अरे, काकर लइका यार? अरे, ये तो प्रदीप के भाई हे, छोटे होगे यार। ए, उठाओ, उठाओ, उठाओ। उठ, भैया, छोड़ बोला। नहीं, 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 उठ। अरे, उठ, का करत हस तें बे? उठ, उठ, मोर प्रॉब्लम हे भैया। बताबे ना। चल, गाड़ी आ, चल तो गाड़ी आ, चल। गाड़ी आ, चल। अरे, गाड़ी आवत हवय। गाड़ी आ, देख तो। अरे, चल। अरे, चल ना, देख, गाड़ी आ, चल। गाड़ी आ, चल। का बात हे, तोला बता रे भाई। क्या बात बताऊं भैया? चल, बैठ यार, बैठ, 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 बैठ। अब बता, का होगे? का बात हे, तोला बता रे भाई। काबर अतेक बड़े कदम उठा दिस रे भाई ईश्वर तें ह? मैं का बताऊं भैया, मोर घर के प्रॉब्लम, मोर घर के मन समझदार नहीं हे, का बताऊं मैं। मैं एक झन लड़की के प्यार करता हूँ भैया, हाँ। ओकर से शादी करना चाहता हूँ, लेकिन मोर भैया रोकत हवय, मत कर, अब मारथे पीटथे, भौजी तक को वइसने करथे, अब अपन ह। अरे तो तें ह एमेर का करत हस, सुतत का रहे तो बता। मरा हे कि जात रहे भैया, का करा भैया? अरे तो तोर भाई ह बोले हे, तो तोरे बर तो बोले भाई। का मोर बर बोले? अब अपन ह, आई, एक झन अउ रही के फिर भी डबल चलावत हे, फिर भी मैं काहीं नहीं कहा तो कोनो ला। आई, अब मैं जे लड़की के पसंद करता हूँ, ते शादी करा के तो मोर, मेरे मानत नहीं, अब मैं कैसे करा बता? अरे चुप, हमन करबो बात घर में जाके, तोर भैया ला हमन मनाबो। समझी भैया, काकरो बात ला नहीं समझाते ना। ले भैया, रो मत जी भाई, वो समझे ल पड़ही ओला। अरे समझी बोलही ओला, ठीक है? हमन बोलबो, काबर नहीं करी जी। अपन दीदी सन देखी, अपन छोटे भाई बर इसने करी का हो? त अब माँ बाप नहीं है त ओकर जिम्मेदार तो ओकरे रे भाई, हैं? का जिम्मेदारी भैया? समस्या हाल हो जी, का पता? अतका बड़े जिम्मेदारी इतना, अतका बड़े बात नहीं होती ना, इसने मारपीट पीट नहीं। नहीं, वही रे भाई, ईश्वर बड़े भैया है ना, बोल दी तो कोई दिक्कत नहीं है, बात ला दिल में नहीं रखना है ना, तोरे लिए बोलत हे भाई, है ना? ठीक है, हमन बात करबो, ठीक? बात करबो। हाँ। बड़े भाई बाप के समान होथे। अउ दिक्कत मत ले, सब करही हो। तो चल घर। वो करे ल पड़ही। चल घर। अब के बाद चल, दोबारा चल तो घर। ये सब चीज मत करबे ते। चल। चल तो एला गाड़ी में बैठार विक्रम भैया। चल। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमर मन के नवा वीडियो आ गे। तो हमर मन के नवा वीडियो करीब 5 महीना बाद आवत हे। हमन ला वीडियो बनाए के टाइम नहीं मिलत रहिसे, काबर कि सब मन काम म व्यस्त रहिस हवय। तो हमर टीम के पांच स्क्रिप्ट हवय, तो सब झन मन एक एक करके बताबो। भाई, जब पेड़ नहीं जगा सकव, तो काटे के भी अधिकार मत रखव। अउ तुमन ह ककरो बहकावा म मत आए करा, काबर कि आजकल घर परिवार ला बिगाड़ने वाला बहुत आदमी होथे। भाई, छोटे-छोटे बात में मरे के डिसीजन नहीं लेना चाहिए। कुछ देर पहले मोर भाई ह मरे के कोशिश करत रहिस। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो ये हमर एक परिवार, एक अच्छा सुंदर फिल्म बनाए हवन। तो आप सब कोई, आप सब झन अपन अपन भैया भौजी, माँ बाप के बात माने करो, ऐसी सेवा बजाए करो, ताकि आगे चल के ऐसी दिक्कत मत आए। अच्छा अच्छा, जय जोहार, जय जोहार। ये हमर मन के पांचवा स्कीम, लास्ट स्कीम। मैं बोलत हवं कि उम्र के पहली कभी प्यार नहीं करना चाहिए। प्यार हमेशा धोखा होथे, साथ नहीं देवय लड़की हा। लड़की तो अपन घर चल देथे, लड़का पड़ जाथे चुक्कुल में अउ लास्ट में मरे के नौबत आ जाथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चा। जल्दी उठ। आज यही ना, डबल, डबल टेक। चलो चुप रहा जी। वीडियो बनाने हैं जबरदस्त। ये वीडियो खास रहेगा, खाटी रहेगा। लाइक और सब्सक्राइब करो। चंदा एती देखे रे। मैं जी। हाँ गुरु, काका लेके आई, देख। आराम से बोल, मस्त। हाँ गुड्डू, कौन है, का है, कैसे? जय।